मोरो खबर शामिल कई थी। मोरो सिंध मां जिता सिंध इल्ताफ सुमरो की रिपोर्ट मुताबिक शहीद करबला इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं संदसि साथियुनि जी इस्लाम जी बका जे लाइ बेमिसाल कुर्बानियुनि खे यादि में मजलिस अज़ा मोरो मरकज़ी इमाम बारगाह अल हुसैनी मोरो में थी गुज़री, जंहिंखे ज़ाकिर अहले बैत अल्लामा हसन मुस्तफ़ा ज़ंबी ऐं ज़ाकिर अहले बैत ज़ाकिर ज़मीर हुसैन शेख ऑफ हैदराबाद पढ़ी। ज़ाकिरीन पारां फ़ज़ाइल मसाइब पढ़िया छॾियनि त मसाइब अहले बैत ते सवें शिया मोमिननि ज़ारो क़तार ओशगारियूं ॾेई इमाम हुसैन ऐं संदसि साथियुनि खे पुरसो ॾिनो, जंहिं बाद नुआ ख़्वानी ऐं अज़ादारी कई वई, जंहिंजी अॻवानी शिया अॻवान अंजुमन गुलाम हुसैन, सैयद सज्जाद अली शाह, सैयद काज़िम अली शाह, मातमी सालार, सैयद बाबर अली शाह, सरपरस्त तालार, सैयद गुलजार अली शाह, सैयद अबरार अली शाह, सैयद गुलण अली शाह, जावेद मुस्तफ़ा कांदड़ो, काशिफ अली बुरड़ो, शेर अली साठी ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते अॻवाननि चयो त 1400 साल अॻु इमाम हुसैन पंहिंजे ख़ानदान ऐं साथियुनि जी कुर्बानी ॾेई इस्लाम खे ज़िंदा रखियो, संदन मथां यज़ीदियत ज़ुल्म ऐं खे नाहक शहीद कयो ऐं संदन पाणी बंदि कयो वियो, पर अॼु बि यज़ीद मुर्दाबाद आहे ऐं हुसैनियत ज़िंदाबाद आहे। अॼु पूरी दुनिया में इमाम हुसैन जो ग़म मल्हाए रही आहे ऐं संदन बेमिसाल कुर्बानियुनि खे यादि करे हर साल मुहर्रम उल हराम जे मौक़े ते खेनि पुरसो ॾेई भेटा पेश करे रही आहे। मुत्तकी परहेज़गार जो हज़रत मूसा अलैहिस्सलाम के ज़माने में इतना इबादत गुजार कि जब वो कोई दुआ मांगता था एक मखसूस मकाम पर इबादत जहाँ करता था वो, तो जो दुआ मांगता पूरी हो जाती। फिरौन ने उसे रिश्वत दी 2 लाख दिरहम कि तुम जाकर हज़रत मूसा अलैहिस्सलाम के लिए दुआ करो कि वो दुनिया से रुखसत हो जाए। देखिए नमाजी लालची होते हैं, जो ज्यादा सजदे करते हैं ना वो ज्यादा लालची होते हैं। ऐसे अमल सरंजाम दे देते हैं कि उनकी की हुई तमाम इबादत मट्टी में मिल जाती हैं। हाँ आइए बताता हूँ आपको कि आप भी ताज़ा है, था मुत्तकी था। जानी करबल ना काला वेस पांदे है अकबर दे जानी करबल ना काला वेस पांदे है अकबर दे जानी करबल।